ए शंभू बाबा आए बबुआ खसारी का कहता रहो। दूगो सखी आपस में बात करत तारी। का करता रही हो? एक जनी कहा तारी कि ये सखी हाँ सैया जी रात मिले आई रहो, गौना के पहले वहां के मिल के गईनी, एगो ऐसन बात हमरा के कह के गवी कि हमारा पेट में सेट हो गई। बाप रे बाप, पंकजवा रोज रात के धापा मारता। हाँ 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 इहो के सेट ठीक है बा। ओ सखी से का कहतरी, ए देख 1.5 लाख भाई तनी कुछ बजावा हो। गावना के पहिले सैया लैले ससुरारी, गावना के पहिले सैया लैले ससुरारी, छोट की बहिनिया भौजी कैली खातिरदारी, छोट की बहिनिया भौजी कैली खातिरदारी। ए रामंजनी अंगिया भैया तू कहतिया बोला बोला कि राजा हो कि राजा जी क्या सोची अइले अपना नेत में, से कह के गइले पेट में। सैया का सोची अइले अपना नेत में, से कह के गइले पेट में। भाई टेंगाड़ी भाई हो, देख के बेदर्दी जी उस सखी से कहा तारी, पहिले पहिले जाइले ससुरारी में दुलरुआ, कोरा में सुतवले हमारा आँखी के पहरुआ, कोरा में सुतवले हमारा आँखी के पहरुआ, कोरा में सुतवले हमारा आँखी के पहरुआ। एगो तो गौना से पहले अइले, पहिले पहिले जाइले ससुरारी में दुलरुआ, कोरा में सुतवले हमारा जिंदगी के पहरुआ, कोरा में सुतवले हमारा जिंदगी के पहरुआ, कोरा में सुतवले हमारा जिंदगी के पहरुआ। ए त कैसा सखी रे, त कैसन बोझा दे के गइले पहिला भेट में, से कह के गइले पेट में।
सखिया आए टेंगाड़ी भैया कैसे अंजनी कहला? भैया। के मती ए कहला? राम मांगे भैया के मती कहला? गजेंद्र कैसे कैसे ए मुना मतल रुपेशो जी से कहा आए टांगल रहे तू बारी पपरादा भर रात राजा जी उड़ा के गईले गरदा ए सखी टांगल रहे तू बारी पपरादा भर रात सैया उड़ा के गईले गरदा का रंगठी फसल साड़ी के पलेट में का रंगठी फसल साड़ी के पलेट में सेट करके गईले पेट में हुआ तो नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं सखिया कहला कृष्णा बेदरा दीपा हसस भौजाई का सोची है सासू खबर ससुरा में जाई कृष्णा बेदरा दीपा हसस भौजाई का सोची है सासू खबरी ससुरा में जाई खेसारी सखी रे बैठा ना खेसारी डाल देहल फसरी हमारा घेट में खेसारी डाल देहल फसरी हमारा घेट में सेट करके गईले पेट में